Disclaimer: Under Section 107 of the Copyright Act 1976, allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that might otherwise be infringing. Nonprofit, education. ए, बंद करा, बंद करा बाजा रुंजी। कहाँ हे तोर होने वाला डौका हा, दुग्गी हा? कहाँ हे? कतना टाइम आही? 1 घंटा बाद के लगन हा, ना खेत के नहीं होबे, ना खार के। बाबू, हा चुस्पा भाव संग ना शेरवानी ला चिपवाए गे। रात तो कोई शेरवानी चिपवाए नहीं गे, हवा रंगे हाथ पकड़ाए दारू, वो भी चुस्पा भाव के, तोर चुस्पा भाव के। देख बेटी, प्यार मोहब्बत बेकार हे। रास रील खाओ, जीवन ला चला, अउ मोर पसंद के टूरा शादी कर। अब मोला पक्का यकीन हे कि चुस्पा भाव वाला लेके। देखे, ई मरबे, ई मा, इसे टूरे मरबे का ते मा। ओ साला गोजरो की रहे जगह नहीं आए, टिकावन बैठे, एक टाइम वहाँ थाना में बैठे। इहाँ रतिस त सारी सखा जूता लुकत हे, वहाँ साला पुलिस के जूता खात हे। बाबू, मैं छाती ठोक के कहा था, चुस्पा भाव हा मोर दुग्गी ला जरूर लाही। एक गेलन दारू पकड़ा हे, तेला चुस्पा छोड़ाए नहीं जाए। हाँ हो, चुस्पा जाही थाना छोड़ाए वाला। नहीं जाए हो, नहीं जाए। कैसे चुस्पा, आज कैसे थाना आया हस? मोर टूरा मन ला दू गेलन दारू सहित तू पकड़े हा, त मन ला मैं छोड़ाए नहीं हा। काय करबे चुस्पा, ड्यूटी हे, निभाए बर तो लागही। हे, त ड्यूटी करा ना साहेब। वो काय हो, हमारा डुग्गी, वो मैं डुग्गी है सर, ओकर आज शायरी है। अउ 12 बजे भाव। हाँ, सिर्फ 12 बजे तक लगन हे, ओकर बाद डौकी भी नहीं दे। त ओला बाहर निकाल दो। ए, चलो जा रे, चाबी ले, बाहर काट। चल, अरे। चुस्पा, सब रूल चेंज हो गए हे। जब ला चिखावा सर आए तब ला, सब नियम कानून सब चेंज हो गए हे भाई। क्या है ना रूल चेंज? अच्छा, सर, वैसे तुम्हार पगार कतका होही? 9550 रुपया, पीएफ कट के। 9550 रुपया। 9550 रुपया। जेमा की महिला संगठन के ठीक के ठीक तुम्हार किस्ती पटथे। महीना के चार बाजार मा दू बाजार, जेमा की एक बाजार मा तू गोड़ी मुड़ी खाता। आज ओ स्थिति वाला के डौकी हा लैक्मे आइकॉनिक काजल लगा के रानी हार लेहे बर जाथे। कतना रे केस हो? भाऊ, 1,73,000। 1,73,000। जो समय को भी मात दे, जो चले 24 गुणी 7 नॉन स्टॉप। तो सर, ये कहाँ के रूल रहिस कि रद्द हो गए कि चलत हे? हैं? कैसे रे? हाँ भाऊ। हाँ, है। कैसे हो बुड़गी मैना? ये आदमी है सोसाइटी के कनकी चौर खाने वाला आदमी, आज डायरेक्ट चिकन बिरयानी के यहाँ लंबा दाना से नीचे बात नहीं करत हे। आओ, आओ, आओ। भाऊ, बोर, बोर। एक ही घर में चार चार ठा बोर खनवाए हे। चार बोर? हाँ। ऐसे का? अउ हमन के कतना बोझा आय हमारे? ओमा? हाँ। ओमा गिरी बा केवल तार में 2 लाख रुपया। क्या है? डर रे, अउ वैसे हमर का कई ठा बोर हे रे? हमर का कहाँ भाऊ, गली के पानी आथे बिना प्रेशर वाला, त गाड़ी में झोंक झोंक के पीथन ओला। त ये रूल ला पहिली के बने छे झन अभी रद्द हो गए, हैं? अउ तू हो, सिरडे लाल, मैं सुने हँव, मतलब, तुम्हार जो टूरा हे, वो बात है, स्कूल में पढ़े जैसे, लेकिन अभी डायरेक्ट वो स्कूल के का नाव रहिस वो, Saint Xavier school. Saint Xavier, मैं खुद अनपढ़ रहिस। अउ वैसे वो स्कूल के वो खर्चा करना लगथे रे, कैसे? भाऊ, ओकर फार्म च 22,000 के डलथे। क्या है ना, 22,000 के फार्म? हाँ। तो फार्म ला भरे के लिए भी थोड़ा महंगा पेन लगत होही रे। हाँ भाऊ, मोंटेक्स के लगथे। मोंटेक्स? क्या, एला खर्चा बहुत करे सेठ तुम्हें। अउ वैसे हमर घर के लोग लइका मन कहाँ पढ़थे लिखथे रे? कहाँ भाऊ, प्राइमरी स्कूल में पढ़थे, बत्ती चाट के स्लोट में लिखथे। बहुत अंतर है सर। तो ये रूल अभी रद्द कर दिया कि हवय सर? हैं? मैं बतात हंव वो कौन सा रूल रहिस हे सर? कल्ली मल्ली भोथिया, छत्तीसगढ़ से लेके रायगढ़, पामगढ़, बिलाईगढ़, दंतेवाड़ा, बस्तर, कोरिया, कोंडागांव, एक ही रूल चलथे, चुस्पा के रूल। ए, चल रे, ए डुग्गी, चल, चल, गाड़ी में शेरवानी वाला पहन के बैठ, चल रे मंडप। ए, देखिए। ए, तुझे मारला? अरे, क्या है? ए, ए, आला रे। मारा रे, सब ला मारा रे, कोई ला मत छोड़ना, खल्ली फाटा से मारा। मारा रे, मारा रे, सब ला मारा रे, कोई मत छोड़िया, पूरा खल्ली फाट जाए। मारा रे, कोई नहीं छोड़ना है। अरे, चुस्पा के ब्रांड मतलब नेशनल ब्रांड होथे ना। ए, हरे मोर ब्रांड। या मोटा, या लंबा, हबीबी। डंडा घुसा के अंधियार कर दे भाऊ, पीठ ला मारे तो फिर भी लिंग छप गे भाऊ, लेकिन हमके जबान से तोर नाम नहीं निकलिस भाऊ। लाख रुपए के बात करे रे कुंदन, मैं लेके जाऊँ। मोर लइका मन ला मैं लेके जा। ए, केशव, सब ला बाहर कर रे, चले। ए, चुस्पा, समझ, हमर नौकरी सवाल हे। नौकरी? आओ, तुमन के का बा हक हमारी? ए, केशव, लगा लाइन में रे। अरे! गट्टू लाल जी, अतका म तो चुस्पा के बत्ती लग गे होही। ठीक हे हो, लेकिन वो हाफ माइंड के। हाफ माइंड के? वो हाफ माइंड के त महूं बीपी वाला। मैं ह जे दिन गियर म आए ना, समझा चुस्पा के चोक लग जाही। मोर करा ओकर टेटे नी चलय। जे दिन ओह लपेटा म आही ना, ओ दिन ओला झोरप के खा दहा। अरे कहाँ मर गे सब के सब? पूरा चौकी खाली कैसे हे? कहाँ हे सब झन? कैदी भी नहीं हे अउ पुलिस वाला मन भी नहीं हे। कै साल नौकरी बचे हे? 3 साल। कै रुपया घूस खाता? 25-25 हजार। अउ जुआ कैसे? आधी आधा। 2 लाख रुपया कैश, 2 गैलन दारू, राउंड फिगर। भाऊ, टीआई साहब भी खड़े हे। हाँ। अरे, अपन छत्र छाया में रही, सब खुश रही रे केशव। दे दे रे। कै साल नौकरी हे जी? 40 पूर गे हे। अब लमसम कतक कमाथा? 4-5 लाख कमाथा। 5 लाख, 5 गैलन दारू, राउंड फिगर। गट्टू लाल जी। जी सर। मैं चुस्पा ला पकड़े के लिए मैं पिंजड़ा बनाए, ओमा चारा गुथे, अउ चुस्पा फंसिस, अउ पिंजड़ा सहित ओहा लेके फुर्र। ये दरी पकड़ दे साहब, चुस्पा अउ केशव ना दू तीन रापट कालर खींच के तबियत से पेलाहा। ठीक है गट्टू लाल जी। लागत हे लेकिन ये दारी विधायक के भट्ठा बैठ गे कहोस। आते छन गा, आते छन। ए! अरे नाश्ता पानी झिन करा ना रे, साला वो विधायक ह जाना हे। यहाँ खस्सी गिरा हे यहाँ। तेला झाड़िया दांत का चाप के। ए मौसी, भाऊ वो भात झन रांध दे, हमन विधायक कर जात हन। वो बोरिंग में फार्म डलवाए, दारू पानी कम पड़त हे ना। ए चला रे। ए डेमवरली। ए, कैसे नहीं, नहीं, असट मारे कहाँ जात हस? अरे, मैं थोड़ा विधायक मन कना जात रहे, ठीक रे, बस, सर, माने तोरे पसंद के। ठीक है, ठीक है। जाने भक ले माके से दारू पी के हस काय? नहीं रे डेमवरली, मैं कहाँ दारू पिया? अरे, 3 रुपए के स्वीट आता था, तेरा लगा है। ओहो। सामी विधायक के संग जात हस ना, त एक फोटो खिंचवा के लेके आबे। कब रे? वो का है ना, परछी के पठेरा हा खाली हवय, त विधायक के संग म फोटो खिंचा के लगाबे, ओही में टांगबो। त तो महिला संगठन म बड़ोड़ी मारा, विधायक के संग म मोर डौका के उठना बैठना हे। ए डेम्बर ले, तोर लिए मैं नंगरा नाचे के लिए तैयार हों रे। फोटो तो बहुत छोटी सी बात है बेबी। सामी, कैसे कैसे लागत हे? कैसे लागत हे मतलब का डेम्बर ले? कुछ नहीं लग रहा, मैं जा रहा हूँ। अरे। रुक ना सामी, मोर बॉडी में वाइब्रेशन होत हे। ये वाइब्रेशन का चीज है रे? थरथरात, भड़भड़ात, गुदगुदात, चनमनात, आलू चाट असने होत हे सामी, फीलिंग। फीलिंग? हाँ। ये अभी कोई फीलिंग नहीं है, सामने आदमी बैठे है। चल, चल, मजा आएगा, डेम्बर ले, समझ ना। 40 मिनट, 40 मिनट, चल सामी, 40 मिनट। ए, केशव। हाँ भाऊ। तोर भौजी ला शर्ट पसंद नहीं आथे, आठ में चेंज करके रे, चल। शर्ट चेंज? ले ना भाऊ कर डार। भाऊ ला तो शर्ट चेंज करे में 40 मिनट लागही। ओतका में तो तरी भात खा डारे, चल रे, भात। गुड़ा कुमार के खुला करो, अन्नी मार के रसा तीरो, नानी आए कुकरी मारो, बर बिहा में बटकर रांधो, पानी गिरत हे घोंघी बीनो, जीजी आ बीबी में वीडियो डालो, गांजा मार के किल्ली पारो, लाइक फॉलो सब्सक्राइब करो। ये रांधो मैं एक बार, मांजो तो एक बार, कांसे के लोटा में पानी देवो एक बार, लोवा तो एक बार, दुहा तो एक बार, मही भी लोवा मैं तो एक बार, चूंदा मैं एक बार, गिलाओ एक बार, होली डोकरी धराओ एक बार, ओयो में जाके मैं टूरी पेलो एक बार। फीलिंग, होथे गा फीलिंग, चुस्पा समझे करता हूँ मोरो फीलिंग ला। होथे गा फीलिंग, होथे गा फीलिंग, चुस्पा समझे करता हूँ मोरो फीलिंग ला। गांजा मार के किल्ली पारो, गोलो के भाई कड़कड़िया गोलो। गांजा मार के किल्ली पारो, गोलो के भाई कड़कड़िया गोलो। गोलो रे गोलो कड़कड़िया गोलो, तिहार बार में कड़कड़िया गोलो, गोलो रे भाई। बोला। गाड़ी ल मोड़ के रखा अउ एसी चालू कर दहा। भाऊ आतेच होही। लेवा जावा। अच्छा रे, गाड़ी निकला रे। हाँ, निकाल दे। जिला पंचायत दे फोन उठाथे रे, डौकी उठाए मोर बस सांटी ले दे कर। ले देवन भाऊ, ओधिया में राख्या होला। नहीं रे, भौजी बहुत बढ़िया है ओकर जगह में। ले तो ई मरबे, शर्ट ला चेंज करे में 40 मिनट लगाए हो, शर्ट तो चेंज होइच नहीं है भाऊ। हाँ, गुनहगरा नहीं तो तैं सब जाना रहना, लेकिन तैं फिर के ये ए पार कैसे टिकली जट के है रे? ए, चल रे, चल रे, चल रे, चल, चल रे, ये ले। भाऊ, लेकिन मूड़ ला मिसे त शैम्पू कैसे? चुप रे, चुप। अरे साला, तुम लोग फोन करत हे, तुम्हारा डौकी फोन उठा रहे हैं। अरे वो पगली हे, पूरा मोहा गे हे तुहर ले हो। अरे त चुस्पा, तू कता चिखावत के ला मैं विजयपुर कोती ट्रांसफर करवा देते हैं। वो मंत्री कलेक्टर के नहीं चला त ओकर का चली, साला के दू गोली के खेल हे। नहीं सर, फिर तू ओकर ट्रांसफर करवा दा, फिर साला कल के डेट में कही कि चुस्पा डरा गे। ना हो, दू गोली में अंधियार हो जाही पूरा होता। अरे सर, अभी विधायक से मिला था, फिर ओकर बाद चला। तो यहाँ खाना वाना व्यवस्था हवय ना, खावा के जाते हैं सब। चला, चुस्पा खा लेबो, ओमा का हो। ये बैठ ना। अरे, आपका यह कार्य स्पेशलिस्ट सर। ना चुस्पा, तू खड़े रहता तो सही हो, तू बैठे रहता ना, एटीट्यूड ला धरे नहीं सके। अरे सर, हमार जनम जात वो माटी जी से सर। जनमे के दिन मितानिन घलो काट दे, कैसे, कैसे? अब आओ। हाँ, हाँ, लेवा, लेवा, 5 मिनट बात कर लेथन। अरे ए सीतप्पा, ये का राजनीति चलत हे रे? वो दिन मैं मिशन मेला गे रहे, वीआईपी फेविकोल लगे के बावजूद वो दोनों टूरा ला, का नाम है वो दोनों टूरा के? हाँ, हाँ, वही राकेश पुष्पेन मन हर। मोर ले ज्यादा वही मन करा सेल्फी लेवात रहिसे। अउ मोर रोला के पूरा ओला हो गे। अउ सुना सीतप्पा, मैं जे क्षेत्र में जहाँ ना, वो क्षेत्र में ओला पूरा डिटेन करवा देवा, पूरा जिला भर में ओला बैन करवा देवा। बोल अकैसो माता की जय। ए, विधायक जी, चुस्पा से। एला कोन नहीं जानत हे? यह तो वही है ना, जे रातों रात पुलिस थाना ल पैसा देके खाली करवा दे रहिसे। अउ यह हमार पार्टी में सादा पन्नी के नाम से फेमस है। अउ एकर दारू के बिना चुलमाटी के डीजे टस से मस नहीं होए। हमन थोर थार एकर दारू ल पा जाथन ना, तो माइकल जैक्सन के रिकॉर्ड ला तोड़ देथन। आवन चुस्पा, विधायक जी से थोड़ा बात करन। केशव, ए, ए, ए। आओ, ए, ए। वो थोड़ा का है ना, चुस्पा डौकी विधायक जी के बहुत बड़े फैन है। हाँ। तो वही से दर में थोड़ा सेल्फी उल्फी तो फोटो ए, का चलत हे सीतप्पा? ए, बंद कर, कैमरा बंद कर। एकर साथ फोटो खिंचाना मतलब कलश उठा के वोट दे बरोबर है, जाना हो। ए, लेकिन एक खचक के आवाज कहाँ से आइस रे? बरसात के दिन कोई मेर ला खचत होही। मोला चोद बनात हस, तीर तखार में कोई खेती डोली नहीं है अभी, कहाँ खचक के आवाज आही? ए, एती आ रे, एती आ। हमन बिलासपुर के पब गे रहेन अउ दोनों डौकी डौका नाचत रहेन, तेकर फोटो हाई में काय रे? ए, ए मोबाइल धर, एमा कोम्बो निकाल के ले कुछ के मेल दे। देख चुस्पा, झंडा वंडा, मिठाई, गमछा वमछा के तोर तरफ से फंडिंग आथे, इतकीच बहुत है। और रही बात डौकी के, त डौकी ला रानी बना के नी रखे, नौकरानी बना के रखथे। अउ डौकी के बुध म रहिबे ना, त कभू नी उबर पास। भाऊ, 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 कुकुर लेड़ा कस मुंह मत रोवा भाऊ। भाऊ, लेकिन पक्का पता हे, विधायक तो टारगेट में आ गे ना। ना, हाँ रे केशव, इसने कुछ नहीं रे। चुस्पा, विधायक जी के बात ला त सीरियस ले लेहे का? ना सर, ओकर बात ला मैं काबर सीरियस ना सर। वो विधायक हे सर, मोर जैसे दारू बेचा संग थोड़ी फोटो खींचही सर। कल के डेट में कोई इंस्टाग्राम में कोलैबोरेशन मार दी, उल्टा ओकर आईडी में पेड प्रमोशन आ जाही सर। तुम विधायक रहता त तुम फोटो नहीं खिंचाता। काय विधायक मन के अलग रेपुटेशन रहथे, कैसे केशव? मैं विधायक बने फोटो काबर नहीं खिंचाहूँ, मत खिंचाबेच करही। सही में खिंचाओगे। त बन जा विधायक। बन जा। चुस्पा, विधायक बनना कोई हाट के लाडू नो हे जो गेहेन अउ खा देन। ओकर लिए कुछ कतना लग जही सर वैसे? नहीं भी कहिया त 1 करोड़ लागबेच करही। 5 करोड़ देना, बन जा विधायक। त अतने पैसा तैं कहाँ लाबे चुस्पा? पैसा का टेंशन तू मत लेवा सर, ओला मोर ऊपर छोड़ देवा। तू जावा सीधा गोजल्लो रेड्डी से बात करा विधायकी के लिए। एक कैमरामैन किया। और ये विधायकी डेट के लिए फिक्स कर लेवा। ए केशव, अब ये फोटो निकलवा के हमन के कोठा में लगवा रे। सर, तू पूछत रहा ना कि तोला बुरा तो नहीं लगिस चुस्पा? बुरा तो लगिस सर, लेकिन ये बात के नहीं कि वो मोर संग फोटो नहीं खींचिस, और ये बात के भी नहीं लगिस सर कि वो मोला अनाप शनाप कहिस। बुरा ये बात के लगिस कि वो मोर डौकी ला सर कोपर कस घिल्ला दिस, मोर डौकी ला बीच में लइस सर, वो मोर सुख दुख के साथी ला का ना का बोलिस सर, नौकरानी बोलिस सर। अब मैं ओला बताता सर कि डौकी के बुध में चलने वाला आदमी का कर सकत हे। चल रे केशव। चाय पी डारा सीतप्पा, अउ कुछ मंगाओ? बरा, भजिया, समोसा, आलू गुंडा, मुर्रा। मैं ओतके धुर ले चाय, बरा, भजिया खाए पिए नहीं आया है दादा, मोला विधायक के टिकट चाहिए। देख सीतप्पा, मैं तोला 12 साल ले जानत हूँ, जब ले तैं पार्टी ज्वाइन करे हस। ये विधायक विधायक बनना तोर बस के बात न हो, तैं जिला पंचायत तक ही सीमित हस। मैं काबर विधायक नहीं बन सकत हूँ दादा? अतके दिन हो गए मैं पार्टी के सदस्य रहे अउ हवा, जरूरत पड़े म मैं का का नहीं करे। अपन डौकी के गहना गूठा, खेत खार सब ला बेच के मैं तुमन ला रसियन ठोकवाए। आधा रात के हाईवे म कांड करत तुमन पकड़ाथा, वीडियो वायरल होत हे। वो वीडियो ला मैं टूरा मन ला धमकी समकी दे के वो वीडियो ला मैं कटवात हूँ। तुहर लिए मैं का नहीं करे हूँ दादा? जब हमर क्षेत्र कोती कैनवासिंग करे आत रहा, त तुहर लिए मैं का नहीं करे हूँ दादा? आधा रात के हार्स पावर के गोली लेके आया हूँ, जे मेर तुहर खड़ा नहीं होय, ते मेर मैं खड़े रहता। त का मैं विधायक के लिए खड़ा नहीं हो सकत हूँ? ये सीतप्पा, मैं तोला अच्छा से जानत हो रे, ये तोर जुबान नो है, जरूर तोर पीछे कोई दूसरा के हाथ है। अरे भैया, ये देख कोने आए रे, अउ 5 लाख दे हे, तोला बात करिए कहत रे। दे बात करा। अरे बात कर। हेलो भाऊ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तैं वो गुजर्रो कीरा ला 5 लाख काबर दे? अरे भाऊ, वो 5 लाख रुपया सिर्फ तोला बात करे के फीस हे। मैं चुस्पा बोलत हूँ। त वो यस ना, नंगा रेडी के 2 टके के पार्टनर। अच्छा, तो तू 2 टके के पार्टनर से बात करत हा, तो मैं भी ओकर से बात करना चाहत हूँ, जे जलई वाला बन के ईटा भट्ठा में ईटा चोरी करत रहिसे। हाँ। सर, एक बार तो थोड़ा नजर तो घुमावा, तुम्हार लिए एकदम चकाचक, नरम, एकदम लजीज, नवा नवेरी डौकी कस, ब्राउन कलर के एकदम लचक लचक स्प्रिंग वाला गड्ढा भेजवाए सर। बोला सर, ओला मामूली गड्ढा मत समझिए ना, पूरे 5 करोड़ के गद्दा हे सर। तुम्हार बवासीर की बीमारी के इलाज भी ओमा हो जाही ना। चल बता, तोला कौन सा दारू भट्टी के चखना सेंटर चाहिए तेला? पोता, हसौद, बिर्रा, डभरा, कहाँ चाहिए बता तोला? मैं चांगला मानुस हंव सर, मोला कोई दारू भट्टी में चखना सेंटर नहीं चाहिए। मोला पूरा 400 गांव सहित पूरा के पूरा विधानसभा चाहिए सर। चुप सारा बुड़बक। और हाँ सर, मोर आप मन से गाड़ा गाड़ा झारा झारा एक छोटे से रिक्वेस्ट है सर, सितप्पा विधायक बनना चाहिए। तोर कहे के होती का रे? तू बनावेच करिए सर, काबर कि चुस्पा के गोठ मंदिर के फुटका प्रसाद जैसे सर, हर कोई ला नहीं मिले। जेला मिलथे ओकर पूरा जीवन तर जाथे सर। वैसे भी सर, बड़े बुजुर्ग मन कहे गे, आवत पैसा अउ जावत डौकी ला कभी मना नहीं करना चाहिए सर। अउ अगर मना करिहा, त असना सोफा मोर कना बहुत है सर। ए कोन सितप्पा जेकर मुंह म लरा धरा नहीं है, न साला जिए मरे के कुछ डर नहीं है, लागत है साला प्यार में बहुत बड़ धोखा खाए, एकरे साला नस वस काट के बैठो ही, लफरहा साला। ये काय रे चुस्पा, खेत खुंदे जाथे त आहार बिस्कुट वा बांटथे, उसने तैं पैसा ल बांटत हस। असने करबे त जत्ता दारू के पैसा धरेस ना, ओतका खतम हो जाही। अरे सर, चुस्पा ला गांव स्तरीय खिलाड़ी समझे का? नहीं, अंतर्राष्ट्रीय खिलाड़ी हूँ मैं। मैं हरगिज नहीं कोंघरेगा साला। ए बूढ़ी गाड़ी में कौन आती? ये लोग आती। ओम चलो, चलो, बोलो। इसमें तो मेरा बम्बिलवा भी नहीं बैठती। सॉरी लुगु लुगु। ये लोग क्या करती? ये लोग अपने भगवान से बदना बदती, सात ठो बोकरा चढ़ाती। देख भाई राम जी, मैं ये दो चार पन्नी 10-20 गैलन के लिए छोटा मोटा डील नहीं करती। ये 10-20 गैलन के लिए मैं शक्ति कॉल करती, ये मेरे घर तक छोड़ के जाती। त लगा डन रे शिवा, 4-5 गैलन छोड़, मसान ला तरपनी देवा एक कांवर मांग के तो देख। तुमको क्या लगती, मैं एक कांवर के पूर्ति भी नहीं होती क्या? मैं अभी कॉल करती। हेलो बोंगोली दादा। हाँ दादा, की बोलची? नमस्कार, हमको एक कांवर महुआ दारू जिनिस पत्र जोर कटे अर्जेंट चाहिए। এটা করো হবে। भाऊ फोन। हेलो पुष्पा भाऊ। कैसे बंगाली सेठ? আমি কিছু মহুয়া মদ চাই। তাহলে আমাকে এটা পেটা পড়বো। सब वही। हेलो डब्बू के पापा। हेलो, जय जिनेंद्र डिकरा। जय जिनेंद्र। हम एक कांवर महुआ दारू जुइए छे। राजू हूँ तमे पूछिसु। हेलो चुस्पा भाऊ, सुमाने दारू मलिसा के? सरस छे। हेलो भाऊ। हेलो, काय झाला सेठ? मला एक कांवर महुआचा आवश्यकता आहे। अच्छा, माझ्याकडे तर नाही आहे, बट मी तुला एक नंबर देतो, तर नक्कीच मिळवेस। अच्छा, हाँ, हाँ, बताओ, बताओ। हा, मग ते लिहून ठेवा। 979797। ए, ए, ये चुस्पा का नंबर है क्या? वाह चुस्पा, तुहर नाम तीन सूत का, लेकिन तुहर महुआ दारू बहुत खाटी। बूम। त खाटी लगिस त चल न एक पैग मार ली शिवा। कतका माल हे चुस्पा? 1500 गैलन। एक गैलन के कतका चुस्पा? 745 शिवा। तैं मोला लइका समझ के ठगत हस का चुस्पा? माई लोग के साथ आया तो हमेरी झाड़त। अरे नहीं रे शिवा, चुस्पा धंधा ला हल्का में नहीं ले। चुस्पा से धंधा दई काल मजा आथे। ठीक है चुस्पा, 1500 गेलन, 12 लाख दिया। ना रे शिवा, मोला बस 11 लाख चाहिए, सिर्फ 11 लाख। 1 लाख कम है चुस्पा, गणित में कमजोर हस का? साइन थीटा कोस थीटा नहीं पढ़े हस? मार माचिस, दुनिया नाचिस। अब इस खटियारे में हम जाती और इसमें तेल भी नहीं होती। अउ मंगल भाई, चुस्पा सॉरी बोली। ओ चुस्पा है चुस्पा, तोला तो काने मुरम नहीं होता। ये भड़वा गोठ मटा, चुस्पा घर में आंख मार के चलिस, भड़वा मोर कोरा तरी म लुकाइस बैठ गया भड़वा। अउ कैसे नहीं मांगी माफी जी, भाई तो के डौकी सगा समाज के मीटिंग में लफा लफर मारत हे, जत्ता दारू बेच के पैसा कमाए हे ना, ओत्ता कोल चर्बी चघे हे। लेकिन भौजी तुम्हार बात तो ठीक है, लेकिन चुस्पा सॉरी नहीं बोली ता। हाँ तो बगल प्रेशर मारबो जी, मुड़ ले मुड़ आबो तो छुरा थोड़ी डराबो। पुलिस थाना में हाँ दोनों डौकी डौका खड़ा होबो। चुस्पा ल 50,000 परबो का लाली छूट जाही। ए केशव, इंट्रो दे रे। हाव भाव, जे भाव के मउहा मारे रात भर हिले। चिस्पा, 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 चिस्पा राज। चुलमाटी मा आधा पौवा मार के तैं ह चले। चिस्पा, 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 चिस्पा राज। या लंबा मोटा के हे त शक्ति जी ला हिले। चिस्पा, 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 चिस्पा राज। हब्बू बन के लाइन मारे फुचू की टूरी पड़ गए। चिस्पा, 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 चिस्पा राज। ये एकर हाथ मा हे बिड़िया, जेला चाबथे रे चिड़िया, ए तो धका धक मउहा तीरे गा। एला चढ़ गे हे नशा, एकर घर मा बवाल मचा, एकर डौकी धर धर रोवे गा। ये चिस्पा, चिस्पा, चिस्पा राज। ए चिस्पा, नाच गाना तो होत रही, जे काम करे आए सो काम ल तो कर। चल बैठ के मोला सॉरी बोल, सॉरी। बैठ, बैठ, बैठ। ए, का सर, मंगल सिंह डौकी के संग धरे आवत हो। ए, सरक रे। ए, सीट खाली करना भाऊ, आथे। बैठो बाबू। महिला प्रत्याशी बैठे रे भाई। हे गट्टू लाल जी, चुस्पा ला कहा, जल्दी सॉरी बोल ले। ए चुस्पा, चल सॉरी बोल, सर कदी सो पत्थर की लकीर। चुस्पा, सॉरी बोल दे, मैं तोर बड़े भाई जैसे हूँ, काबर बीच में मसान मसलत हस? सुन ना भाऊ, मैं तो कहता सॉरी बोल दे गा, सॉरी बोले माथा नहीं खियाए। अब कोन सा मारे बहुत बड़े आदमी नो है और गाड़ी के इंडिकेटर के पुरता नो है, my foot के पुरता नहीं है। भाऊ सॉरी बोल दे गा, ओती डेम्बरली भौजी कपड़ा उपड़ा पैक करत होही पूरी जहाँ के। सॉरी बोल दे चुस्पा, बफर सिस्टम में खाना हो खाए बर हे, लेट होथे। एक सेकंड चुस्पा, मोला रिकॉर्डिंग तो करन दे, मैं स्टेटस लगाहाँ, स्टोरी लगाहाँ, तब तो जानबो कि चुस्पा सॉरी बोले हे। चल ले, सॉरी बोल। सॉरी। जे बात। सॉरी। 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 गट्टू लाल जी बोल दी चुस्पा सॉरी। चला, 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 बफर सिस्टम में भात उठेगा। केशव। हाँ भाऊ। मोर जगह सॉरी बोले त तोला अच्छा लगिस का? तैं लाख रुपए काम करेस भाऊ, वैसे भी हिजगा म बाबू जनवाबे त डौकी अच्छा दुख पाथे। ठीक करे भाऊ, एक नंबर करे। मतलब मैं सॉरी बोले त तोला एकदम तीखुर खाए कस लागिस होही ना? ना भाऊ। है ना, मतलब तैं चाहत हस कि मैं उनके आगे में झुकाऊं? मैं का चाहा भाऊ उसने? नहीं केशव, मोला अच्छा नहीं लगिस। केशव। हाँ भाऊ। ये पीछे रोड में देख तो लिमान ना कचरे से। कति मेर भाऊ? जा देख। ए भाऊ। ए भाऊ, वो ब्लैक प्रेशर वाला गा, फिर टेंशन में ही तो फोरवा लकड़ी धरे खोलिंग खोल बकी, अउ चिखावत मंगल सिंह घलोक चार पांच जाए, फिर झाड़ लड़ाई झगड़ा हो जाही। ए दे, ए फिर आ गे। अंग्रेजी में जतना बवाल नहीं करे, ओतना मउहा मारे के बाद बवाल करथे। ए, सर, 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 पानी ला, पानी, पानी ला, पानी। अरे गट्टू लाल जी, जी सर। मैं तो मस्त बैठ के ओ जगह खोपसी चिंगरी फ्राई खात रहें। मोर खोपसी फ्राई कहाँ हे? अउ मैं चिखला में कइसे गिरें? काय आंधी कस आइस मोला ए मेर ढपेल के चल दिस। आजकल सर अंधियारी अंजोरी के दिन चलत हे, त का हे, मटिया मसान मन ढकेल दे होही सर। मटिया मसान मन ढपेल दे होही? अरे चिखावत, मैं पहिली जानत रहें, चुस्पा नंगा हे, नंगा वा। उठा, उठा। गट्टू लाल जी। जी साहब। ए खरेन खरेन कइसे महकत हे? मैं गरुवा मुते में गिर गे रहें का? मोला तो लागत हे साहब। चल, चल, कपड़ा चेंज कर, चल। पानी ला, पानी, पानी, जल्दी। कपड़ा ला, कपड़ा। कपड़ा, कपड़ा चेंज कर ला साहब, चला। क्या है? कोन हे रोहा रे? ये मोला 50,000 रुपये परोहा काट रही। मोर खिलाफ थाना में गवाही ढांक दे। हैं? ए, ए, जंगल सिन्हू ए, जंगल सिन्हू। ए सड़वा, ए सड़वा। ए हा, जेकर कोला, तेकर बारी, जेकर डौकी, तेकर लइका, सब ला रटपटवा के पेल दे। कइसे? ठीक हे भाऊ। लेकिन एक दिन ए मोला भेटिस, मोला नहीं, भुर्रा ला भेटिस, भुर्रा। ओ दिन मैं एकर गेरवा ला बांध के एकर घर के खूंटा म लपेट के डौकी डौका ला तबियत से सोंटें ना, त ए सड़वा के तरवा काम करना बंद हो गिस। काहे रे केशव? साला जब ये मार्केट में पर आदमी के पीछे 250-250 रुपया मारत रिसे, तब तुमन कोई कुछ नहीं बोला, हैं? और जब वही मार्केट में हमन अपन धंधा जमाए के लिए सेम वर्क करेन, तब तुमन के चूटर उघरा हो गे ना। एकरे बर कथे आदमी हा, कोई गरीब आदमी मेहनत करके ऊपर चढ़थे ना, त इसने इसने आदमी मन गोटी बाण मार के ओला नीचे गिरा देथे। सब के सब के सब करप्ट हे रे केशव, ये मन न ल। अरे त जा ना रे, ये मुंह लड़ा धरन नहीं, बक डारी हे रे। अरे चुस्पा, जे दिन तैं लपेटा म आबे ना, ओ दिन मार के तोला धुरमुस कर दां। ए, का लपेटा म आबे, मार, मार, मार। भूतियार बना के छोड़हां, दोनों डौकी डौका ला ना भट्ठा जाए मजबूर कर दां, चुस्पा। अरे, एक बार छोड़ दे रे केशव, मोर नाम तो फोरवा लकड़ी दे, बता रे टकला। अउ मुंह टांगल गोड़ मत कचार, हमन के लाखों के सामान झांपी खोल म हवय, अगर एक ठन माल चिखावा धर दे, तू मोला धर डारी। लाखों के माल चुस्पा करा हे, अगर माल धरा जाही, त चुस्पा के का होही? का होही चुस्पा के? भट्ठा जाही, ईटा बनाही, लोई काटही। अब तो मैं हा झांपी खोल जाहां, पूरा चक्करव्यूह बनाहां, अउ झांपी खोल ला छान मारहां, अब माल ला तो मैं पकड़बेच करहां, तहां ले चुस्पा तोर मारहां। ये बात, ये दे ना सर तैं ललकार, अब एक मोरो भी ले संतावना पुरस्कार। कल ठीक लंच परती के लगन हे सर, ठीक 12 बजे कुदरी बैराग से मोर 12 लाख के माल खैरा खोखसा होत रायपुर के गोल बाजार पहुंची साजन रेड्डी के पास और दम हेटा रुक के बता चिखावत, ए, ए सर, और तुम्हारा ये निकाला ना, ओ रिकॉर्ड, रिकॉर्ड, हाँ भाई। रिकॉर्ड करन सर। दम बेटा रुक के बता चिखावत। ए, बेटा झोंक ना रे। ए, दम, ए, झोंक ना रे। और रागी। दम बेटा रुक के बता चिखावत। रोक दे त मैं जाहां भट्ठा कमाई। उठाहां रापा अउ ठेलहां माटी। माल पकड़ ले हे त छोड़ दाहां मैं दारू बेचई खाटी। ये बात सर। हाँ, मेरा रख सर, तो डौकी सुनाबे, हैं? क्या? चुस्पा नाम सुन के तुमन चुसर्रा समझत रहा का सर? चुसर्रा नहीं, चुसवा देथंव मैं। मैं साला हरगिज नहीं कोंगरेगा। 3 साल ले वीडियो नहीं आत रहिस सर। ये कैरेक्टर बहुत, बहुत ठीक लागत रहिस सर, लेकिन अभी आए ना मैं गेयर मा, अब देखबे सर, अउ कैसे धनिया बोवत हंव मैं। चल रे केशव। रुक ना भाऊ, दू ठा डायलॉग महूं ल चिपकान दे। टकला मुंडा चना के धार, दू घकन बोज्जा ला परही ना, चल देबे रायपुर के गोल बाजार। अउ तैं भाऊ ला हल्का म लेथस का? भाऊ वो आदमी हे, जे मेर गलत रही ना, ते मेर तोर पाँव परही, अउ जे मेर सही रही ना, तोर पाँव ला काट देही। अउ एक घम वीडियो मिलियन व्यू आन दे, रायपुर हमारा है। अउ भाऊ के घर जेम गरम होन दे ना, गाड़ी में रिजर्व लगन नहीं दे। अउ वीडियो में काला खर्चा करथे ना, तेला हमन बताबो। केशव वइसे तो भौजी कहाँ हे रे? वो तो पूरी गे हे, लहरा में दार पानी झोंकत हे। डेमवरली भी पगली। चल, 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 चल। अब लगे ना जइसे मोला लगना चाहिए, एकदम यूट्यूबर जइसे। मैं हरगिज नहीं पोंगरांव रे साला। कुदरी बैरा के चप्पा चप्पा छान मारा, चुस्पा के एक भी माल नहीं बचना चाहिए, सब ला दबोच लेवा। कौन चेंजिंग रूम, कौन टिकट रूम, सब ला छान मारा। पूरा बैराक छान मारा। पूरा छान मारा। कहाँ है चुस्पा के माल, कहाँ है? पूरा छान मारा। ए, बाहर निकल, चल। ए, बाहर निकल। पूरा बैराक छान मारा। पूरा छान मारा। गाँव में लमा छोड़ा। पथरा गलदा वलदा जात ला छान मारा। सर। मारा। सब ला छान मारा। शिखावत सर, माल नइ हे मेर। शिखावत सर, माल नहीं है। नहीं मिलत हे वो शिखावत सर, न चुस्पा मिलत हे, न फुसका मिलत हे। आधा किलो सुस्का धरे हूँ अउ दू ठा सोले, चला कुदरी बैराज में मारबो। ए गट्टू लाल जी, बुड़क्का मार के देखे हा का? बुड़क्का? गट्टू लाल जी, सारा माल तो पानी के भीतर है। त संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद करथन कि आप मन सब बहुत ही बढ़िया होइहा। त आप मन कौन कौन पूरा तक वीडियो देखे हवा? अगर देखे हा तो वीडियो ला आप मन ला का करना है, आप मन बखूबी जानत हा। वीडियो ला एक ठो लाइक करना है, और एक ठो प्यारा सा शेयर करना है, और एक ठो प्यारा सा कमेंट करना है आप मन ला। और आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लो, काबर कि कोई भी हम नवा वीडियो बनाबो ते आप मन के स्क्रीन में आही, तेला देखिहा, और संगवारी हो, नोटिफिकेशन आही। ये वीडियो में बहुत ज्यादा मेहनत लगे है और टाइम भी बहुत लेहन हमन। तेकर सेती हमन थोड़ा ये बोलना चाहत हन कि आप मन वीडियो ला थोड़ा आगे भेजा यार, थोड़ा अच्छा भी होही। ओकर बाद, एकर बाद अउ अच्छा वीडियो लाए के कोशिश करबो, आप मन के कमेंट देख के, आप मन के जो रिस्पॉन्स आप मन दिखात ह ते हिसाब से। त उम्मीद करथन ये वीडियो भी हमन के 2 लाख तक पहुंचाही दा कम से कम। है ना? पहुंचा देवा संगवारी हो।